नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो अपडेट बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया गाना के बारे में, जो कि बोलबम के गाना बा कोको कोला वाला। जी हाँ, कोको कोला बोलबम ई गाना बा। आप सब जानते बानी ये साल बियाह के सीजन में ले आई कोको कोला खेसारी लाल यादव जी के खूब धमाल मचौले बा। तो वही तर्ज पर वही धुन पर ई गाना तैयार कल गल बा, जोना के नाम बा कोको कोला बोलबम, जोना के खेसारी लाल यादव और शिल्पी राज की आवाज़ में आप लोग सुन सकम। गीत लिखले बाड़े प्रकाश बारूद जी, जो कि ओरिजिनल वाला भी लिखले रहे हैं, और संगीत दिले बाड़े सरविंदर जी। तो ये गाना आप लोगन के गणनायक म्यूजिक वर्ल्ड यूट्यूब चैनल पर 27 तारीख के सुबह सुबह करीब 6:45 बजे सुने के मिल जाई। फुल वीडियो आई, अभी कुछ देर में एक ऑफिशियल टीजर भी आए वाला बा, ऐसा जानकारी मिलल बा। अगर टीजर वीडियो अपलोड करे से पहले आ जाए तो हम एक साथे जोड़ देम, न तो आप लोगन खातिर एक खबर अपडेट तो दिए दिले बनी, जाके टीजर गणनायक फिल्म से यूट्यूब चैनल पर देख सकम। और फुल वीडियो देखे के बाद बिहान सुबह जाके गणनायक फिल्म पर ही देख सकम। तो अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।